हिकिड़ो मिंट हेॾां अचो तुंहिंजी ज़ाल वी थी हिन जी ई थी मां उहा दुआ करे छॾी आहे हा छो जो अॻ में तुंहिंजी ज़ाल आई त हिन जी वई हाणे तुंहिंजी बि थी हिन जी ई थी हक हक तू पिटियल फकीर तो लगी तू उन्हनि खे दुआ तो दी फकीर सां गुस्ताखी न फकीरा चोरा तू हे केरु आहे मूंखे त तू काथो जो लगी न परवर करण वारो असांजी ॿई गर्लफ्रेंड हिन खां पुछो त मां हिन खे दुआ कई आहे या न दुआ वठणी अथव दुआ वठो तू पाण बदवा लॻो पियो आहे तो ई दुआ छा लॻंदी असांखे फकीर खे गुस्ताखी हाणे मां उहो मंतर तो कयां छोकिरी मूं ॾे ईंदी तूं ईअं अकेलो घुमंदे मंतर कर छोकिरी जो जूतो तो रे न अची ॿुध में लॻो बस गुस्ताखी न एड़ा फकीरन के मां पाण वडी फकीर आई लॻे थो मुंहिंजे जिननि खे ख़बर पइजी वई आहे त हिननि मूंसां गुस्ताखी कई आहे अरे तू पाण जिन मां तू या जिन जी छा कंदा असांखे छा चयो फकीर मोंडा दिसी मुंहं ते न वञो हक छॾ हिन में पैसा घणा अथस पैसा न आया वठंदो नवा तरीक़ा तव्हांजे पिननि जा छॾो चल न को माण्हू ॾिसन छॾो छोकिरी तूं पाण ई मूं ॾे हली ईंदी ऐं हे दर दर भटकंदो पाण ई तूं मूं ॾे ईंदी छोकिरी वञो गुस्ताखी मां बर्दाश्त थो कयां पर हे पिनंदो ऐं हीअं मूं ॾे ईंदी पर तुंहिंजी माई वी थी हिन जी ई थी हक हक हले अचो हा